જય ગણેશ જય ગણેશ જય ગણેશ દેવા, માતા ઝાંખી પાર્વતી પિતા મહાદેવા, લડ્ડુઅન કો ભોગ લગે સંત કરે સેવા, એક દંત દયાવંત ચાર ભુજાધારી, મસ્તક સિંદूर सोहे मुस्क की सवारी, अंधन को आँख देत कोढ़िन को काया, मांजन को पुत्र देत निर्धन को माया, हार सड़े फूल सड़े और सड़े मेवा, सब काम सिद्ध करे श्री गणेश देवा, जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता झांखी पार्वती पिता महादेवा। श्री गणेशाय नमः। श्री गणपति दादाना 12 नाम: सुमुख, एकदंत, कपिल, गजकर्ण, लंबोदर, विकट, विघ्ननाश, विनायक, धूमकेतु, गणाधक, भालचंद्र અને ગજાનન। આવી રીતના શ્રી ગણપતિ દાદાના 12 નામ છે।